ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग धर्मेंद्र दुबे के जय जोहार। आज के प्रमुख समाचार। प्रधानमंत्री ह काली वीडियो कॉन्फ्रेंसिंग के माध्यम ले विकसित भारत संकल्प यात्रा के फायदा पवइया मन ले करही गोठबात। उप मुख्यमंत्री विजय शर्मा ह प्रदेश के जम्मो 33 जिला मन म डायल 112 के सुविधा ल बढ़ाए के दिन निर्देश। अउ दंतेवाड़ा जिला म काली संझा सुरक्षा बल मन के संग होए मुठभेड़ म इनामी माओवादी मारे गिस। उहें, बीजापुर जिला म दू झिन माओवादी मन ह पुलिस के आगू करिन आत्मसमर्पण। अब समाचार विस्तार ले। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह काली 18 जनवरी के वीडियो कॉन्फ्रेंसिंग के माध्यम ले विकसित भारत संकल्प यात्रा के फायदा पवइया मन ले गोठबात करही। ए कार्यक्रम म देश भर ले विकसित भारत संकल्प यात्रा के हजारों लाभार्थी मन शामिल होही। ये मौका म प्रधानमंत्री ह जनसमूह ल घलो संबोधित करही। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह आज बालोद जिला के गुंडरदेही म राखे गे कार्यक्रम म 173 करोड़ रुपया ले जादा के आने-आने कामकाज के लोकार्पण अउ भूमिपूजन करिन। कार्यक्रम म मुख्यमंत्री ह हितग्राही मन ल शासन कोति ले जनकल्याणकारी योजना के तहत जिनिस बांटिन, जेमा प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण अउ शहरी क्षेत्र के पांच झिन हितग्राही मन ल 25-25 हजार रुपया के चेक अउ प्रधानमंत्री उज्ज्वला योजना के 11 झिन हितग्राही मन ल गैस कनेक्शन दिन। कार्यक्रम म मुख्यमंत्री अउ विधानसभा अध्यक्ष ह श्रद्धालु मन ल रामचरित मानस भेंट करिन। ए दौरान तुलसी मानस प्रतिष्ठान कोति ले 3000 मानस ग्रंथ भेंट करे गिस। सौर ऊर्जा के क्षेत्र म छत्तीसगढ़ ल Skoch Order of Merit certificate मिले हे। छत्तीसगढ़ राज्य अक्षय ऊर्जा विकास अभिकरण क्रेडा ल ए सम्मान सौर ऊर्जा संयंत्र के बढ़िया संचालन के संगे संग संधारण प्रणाली के सेती दे गे हे। ये पुरस्कार ल क्रेडा के मुख्य कार्यपालन अधिकारी राजेश सिंह राणा ह ऑनलाइन लीन। ए सफलता ऊपर मुख्यमंत्री ह क्रेडा के अधिकारी मन ल बधाई अउ शुभकामना दे हवय। छत्तीसगढ़ राज्य ओपन स्कूल डहार ले होवइया परीक्षा के समय सारणी जारी कर दे गे हे। राज्य ओपन स्कूल के सचिव प्रोफेसर वी.के. गोयल ह बतइन कि 12वीं बोर्ड के परीक्षा 9 मार्च ले शुरू होके 6 अप्रैल तक चलही, त उहें 10वीं परीक्षा 11 मार्च ले 3 अप्रैल तक चलही। परीक्षा के बेरा मंझनिया 1:45 बजे ले संझा 5 बजे तक राखे गे हे। छात्र मन ह परीक्षा ले जुड़े जानबा कार्यालय के वेबसाइट के संगे संग तीर तखार के अध्ययन केंद्र ले घलो ले सकथें। उप मुख्यमंत्री विजय शर्मा ह प्रदेश के जम्मो 33 ठिन जिला मन म डायल 112 के सुविधा ल बढ़ाए के निर्देश दे हे। श्री शर्मा ह काली रायपुर के सिविल लाइन स्थित डायल 112 के कंट्रोल रूम म पुलिस के बड़का अधिकारी मन के संग होए बैठका म किहिन कि ए सुविधा ल पूरा प्रदेश म लागू करे जाही। ओमन ए व्यवस्था ल अउ बने ढंग ले बढ़िया बनाए के निर्देश दिन। संगे संग जरूरतमंद लोगन मन ल तुरते सहायता मिले, एखर बर विशेष ध्यान राखे जाए। जानबा के मुताबिक, ए बेरा पहिली चरण म डायल 112 के सुविधा रायपुर के संगे संग 16 ठिन जिला मन म चलाए जात हे। दूसर चरण म ए सुविधा ल बाढ़ के बांचे 17 जिला म करे जाही। दंतेवाड़ा जिला म काली संझा सुरक्षा बल मन के संग होए मुठभेड़ म 5 लाख रुपया के एक झिन इनामी माओवादी मारे गिस। हमर संवाददाता ले मिले जानबा के मुताबिक, बारसूर थाना क्षेत्र म माओवादी मन के संग होए के सूचना मिले के बाद डीआरजी, बस्तर फाइटर्स अउ सीआरपीएफ के संयुक्त टीम ह सर्चिंग बर निकलिन। इही दौरान मंगनार के जंगल म माओवादी मन ह सुरक्षा बल मन ऊपर गोलीबारी शुरू कर दिन। जवान मन डहार ले करे गे जवाबी कार्रवाई म आमदाई एरिया कमेटी के सदस्य रतन कश्यप मारे गिस। मारे गे माओवादी ऊपर बछर 2020 म बस्तर जिला के मारडूम थाना क्षेत्र म पुलिस पार्टी ऊपर हमला करे के आरोप हे। ए हमला म दू झिन पुलिसकर्मी शहीद होगे रिहिन। त उहें, बीजापुर जिला म दू झिन माओवादी मन ह पुलिस के आगू आत्मसमर्पण करे हे। एमा गंगालूर एरिया कमेटी के प्लाटून कमांडर अउ भूमकाल मिलिशिया के एक झिन सदस्य शामिल हे। आत्मसमर्पण करइया ए माओवादी मन ल राज्य सरकार कोति ले पुनर्वास नीति के तहत 25-25 हजार रुपया के पइसा दे गिस। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बाढ़बो बांचे समाचार कोति। प्रदेश म 111 लाख मीट्रिक टन ले जादा धान बिसाय के संग धान खरीदी के अब तक के जम्मो रिकॉर्ड टूट गे हे। पाछू साल समर्थन मूल्य म 107 लाख मीट्रिक टन ले जादा के धान खरीदी करे गे रिहिस। खाद्य विभाग के अधिकारी मन ह बतइन कि धान खरीदी के एवज म एसो किसान मन ल करीबन 23,448 करोड़ रुपया के भुगतान करे गे हे। त उहें, कस्टम मिलिंग बर अब तक करीबन 72 लाख मीट्रिक टन धान के उठाव हो चुके हे। मोदी के गारंटी के मुताबिक प्रदेश म 3100 रुपया प्रति कुंटल के भाव ले धान बिसाए जात हे। बलरामपुर रामानुजगंज जिला के तातापानी म 3 दिन तक चले तातापानी महोत्सव के आज समापन होगे। समापन समारोह म स्वास्थ्य मंत्री श्याम बिहारी जायसवाल अउ कृषि मंत्री रामविचार नेताम शामिल होइन। ए मौका म ओमन किहिन कि तातापानी ल पर्यटन वाले जगह के रूप म विकसित करे बर मास्टर प्लान तैयार करे जाही। बलरामपुर प्रवास के दौरान स्वास्थ्य मंत्री ह जिला अस्पताल के निरीक्षण करके स्वास्थ्य सुविधा के जानबा लीन। ए मौका म ओमन आपातकालीन आईसीयू के उद्घाटन करिन। सिख मन के 10वां गुरु अउ खालसा पंथ के संस्थापक गुरु गोविंद सिंह के जयंती ल प्रकाश परब के रूप म मनाए जात हे। ए मौका म छत्तीसगढ़ म घलो कतकोन कार्यक्रम चलत हे। मुख्यमंत्री ह आज रायपुर के पंडरी स्थित गुरुद्वारा म चलत प्रकाश पर्व कार्यक्रम म शामिल होइन। ए मौका म ओमन गुरुद्वारा म माथा टेक के गुरु ग्रंथ साहिब के परिक्रमा करके संकीर्तन म भाग लीन। ओमन सिख समाज के संगे संग प्रदेश के लोगन मन ल प्रकाश परब के बधाई अउ शुभकामना दे हवय। भारतीय सेना म अग्निवीर भर्ती के बारे म जानबा दे बर काली 18 जनवरी के रायपुर के शहीद स्मारक भवन म संभाग स्तरीय कार्यशाला राखे गे हे। ए कार्यशाला म उप मुख्यमंत्री विजय शर्मा मुख्य अतिथि के रूप म शामिल होही। कार्यशाला म भारतीय वायुसेना के विंग कमांडर पारस अग्रवाल अउ भारतीय थलसेना कार्यालय रायपुर के मेजर पीके माथुर ह अग्निवीर भर्ती के बारे म पूरा जानबा दिही। कार्यशाला म प्रदेश के जम्मो जिला के जिला रोजगार अधिकारी, रायपुर संभाग के जिला शिक्षा अधिकारी, औद्योगिक प्रशिक्षण संस्थान मन के प्राचार्य के संगे संग शिक्षण संस्था ले जुड़े प्राचार्य अउ छात्र मन शामिल होही। उप संचालक रोजगार एओ लारी ह बतइन कि कार्यशाला म भारतीय वायुसेना के अग्निवीर भर्ती बर आज ले 6 फरवरी तक अउ भारतीय थलसेना के अग्निवीर भर्ती बर 8 फरवरी ले 21 मार्च तक ऑनलाइन पंजीयन करे जाही। स्कूल शिक्षा विभाग के सचिव सिद्धार्थ कोमल सिंह परदेशी ह किहिन हे कि नवा शिक्षक मन ल अइसन प्रशिक्षण दे जाय, जेखर ले पढ़ई लिखई अउ बने ढंग ले हो सकय। रायपुर स्थित राज्य शैक्षिक अनुसंधान अउ प्रशिक्षण परिषद म होय बइठका म ओमन किहिन कि शिक्षक मन ले 5 ले जादा दिन तक प्रशिक्षण देना चाही। जिला अउ ब्लॉक मुख्यालय मन म घलो ऑनलाइन प्रशिक्षण के व्यवस्था करे जाना चाही। बइठका म ओमन राष्ट्रीय शिक्षा नीति के जइसन पाठ्यक्रम तैयार करे ऊपर जोर दिन। संगे संग राष्ट्रीय शिक्षा नीति के क्रियान्वयन बर अधिकारी मन ल दूसर राज्य म जाके उहां के शिक्षा नीति के जानबा ले बर किहिन। अब थोरकुन समाचार सार म। प्रधानमंत्री के आह्वान ऊपर प्रदेश के संगे संग पूरा देश म स्वच्छता अभियान चलाए जात हे। इही कड़ी म खेल मंत्री टंकराम वर्मा ह आज रायपुर जिला के नेवरा के मंदिर म साफ सफाई करके लोगन मन ल संदेश दिन। रामलला दर्शन योजना के तहत पहली रेलगाड़ी 7 फरवरी के दुरुग ले छूटही। मुख्यमंत्री ह रायपुर म श्री रामोत्सव सबके राम कार्यक्रम म ए जानबा दिन। संस्कृति मंत्री बृजमोहन अग्रवाल ह काली रायपुर म सराफा एसोसिएशन डहार ले राखे गे आभूषण उत्सव के शुभारंभ करिन। अउ जिला रोजगार अउ स्वरोजगार मार्गदर्शन केंद्र रायपुर डहार ले 19 जनवरी के नवा रायपुर स्थित कमर्शियल कॉम्प्लेक्स सेक्टर 25 राखी म रोजगार मेला राखे गे हे। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। प्रधानमंत्री ह काली वीडियो कॉन्फ्रेंसिंग के माध्यम ले विकसित भारत संकल्प यात्रा के फायदा पवइया मन ले करही गोठबात। उप मुख्यमंत्री विजय शर्मा ह प्रदेश के जम्मो 33 जिला मन म डायल 112 के सुविधा ल बढ़ाए के दिन निर्देश। अउ दंतेवाड़ा जिला म काली संझा सुरक्षा बल मन के संग होए मुठभेड़ म इनामी माओवादी मारे गिस। उहें, बीजापुर जिला म दू झिन माओवादी मन ह पुलिस के आगू करिन आत्मसमर्पण। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।